तई हमरा के कवन पाप की सजा दे रहल बाड़ू। हमार पति के आधा शरीर बेजान हो गई, हमार बच्चा है दुनिया में आवे से पहले ही चल गई। माई, हमार परिवार की रक्षा करिया। कितना मनहूस लड़की बाड़े रे तू। जब से घर में आयल बाड़ी तब से ही घर में एक पल के भी चैन नहीं खे मिलल। पहले पापा जी के हार्ट अटैक और अब वो इंसान के भी अपाहिज बना देले जो तोरा के घर में लेके आयल रहे। रुका, मम्मी जी तोहरा के मना कैले बाड़ी कि आज के बाद तू राजीव के कमरा में कबो ना जाइबे। ला देख बेटा, ये वजह बाकी हमरा आजकल के लव मैरिज पर कोनो भरोसा नहीं के। अरे घर परिवार वाला माई बाप कहीं रिश्ता तय करेला तो लड़की के जन्म पत्री कुंडली गन्ना मना बना के करेला ताकि लड़का लड़की एक दूसरे के दुख के कारण ना बने। अका पता जेकरा से ब्याह कैले ओकरे ग्रह नक्षत्र में दोषों के जिकरा चलते ते अपाहिज हो गईले, तोरा बच्चा के भी खा गई। कहा माई, दुनिया चाँद पे पहुंच गए और तू ग्रह नक्षत्र में अटकल हुआ। हम सब ठकोसला मानीला। प्लीज भाई, सालनी के हमारे पास बुला देना प्लीज। शालिनी रउआ के पास आवे से मना कह दे। वो रउआ के अपन बच्चा के मौत के जिम्मेदार मानतिया। सच पूछी तो हमरा की ई ओकर बहानाबाजी लागता। रउआ अपंग हो गइल बानी ना तो राउर सेवा पानी करे के पड़ी, तो काम काज ना करे के पड़े, यह से ऊ दूरी बनावतिया। बतावा भला, पति पर ऐसन विपत्ति आइल बा तो पत्नी कैसे बदल गइल बिया। अरे आजकल के लव मैरिज वाली लड़की ऐसा नहीं हो खतारी सब। पति पे विपत्ति आवत नहीं के, पति के अपना कचरा समझ के फेंक दे बेली सब। कार्यक्रम जली तोरा से एगो गिलास नहीं के संभलत। मम्मी उ बाबू के तेल लगैले रही तो गिलास फिसल गइल ह। अच्छा तो तू हमरा के अब काम की नहीं वो। हाँ, बाबू के तेल लगावत रहनिया। जा जल्दी पोछा लेके आओ, ई पानी पोछा। ये लड़की तो हमरा के पागल करती है। लखा परी, ए परी, ई का करत बाड़ू? हैं छोड़ा। ए ई का करवावत बाड़ू परी से? का करवा रहल बानी? पानी तो गिरेले रह लिया, उहे पुछवावत बानी। पता ना ई महारानी के खाइल पियल कहाँ जाता, देही ही नहीं खिलागत। अरे सयान आदमी से गलती हो जाला और ई उम्र बाइकर झाड़ू पोछा करे के। अच्छा, ई उम्र झाड़ू पोछा करे के नहीं खे, 3 टाइम ठुसे के उम्र बा। तनकी ऐसा छोट मोट काम करे के कदा तिनके से ना होई। रौरे के ढेर बेचैनी धइले रे बच्चा गोद लेवे के। अरे आपन बच्चा भइल की ना भइल, ई रउआ हां से फालतू हमरा कपड़े पला के मर देनी। सुना, बार बार एकरा के बोझ मत कहल करा। अरे एकरा खराब लग सकेला। ओकरा खराब लागे तो लागे, जब जवान होई ना तो ओकर बियाह करे में और पैर के तलवा खिसक जाई। आज जवन पैसा रउआ ओकरा में खर्चा कर रहल बानी, उहे पैसा हमर लइका के पढ़ाई लिखाई में काम आ जाई। आ रउआ जब गोद भी लेवे गईनी तब बेटी ई महारानी के ना हम 5 टाइम बैठा के ठुसाइब ना। तोहरा जौन करे के बात करा, तोहरा से बहस करे के हमरा में हिम्मत नहीं के। बट कैसन औरत भी आई। खड़े खड़े मुंह का देख रहल बड़े, लगाओ पूछा।
मम्मी हम ई घर के सारा काम कर दे अब, तू खिसिया मत। ई ले, सारा कपड़ा सरिया के अलमारी में रख दे। ठीक बा मम्मी। इले ही एक हमार औरत तोरा के अभी ले समझ में ना आइल का कि चाय गरम दिहल जाला या ठंडा? दीदी चाय तक गरम बा। अच्छा गरम बा। हाँ तो दीदी दीदी छोड़ी ना, दीदी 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 छोड़ी, दीदी। ए देखा, ज्यादा रोए के नाटक मत करो। चला जा, न तो ही देखा तारू भाई फेंक दे मुंह पे चायवा। दीदी कैसन बाड़ू? हम ठीक बनी। प्रणाम मम्मी जी। खुश रह। बैठा। हाँ और बताओ, घर में सब ठीक बा ना? हाँ मम्मी जी, सब लोग अच्छा बाड़े। एक हमार औरत खड़े खड़े मुंह का ताकत आरू। घर में मेहमान आयल बाड़े ना, जाके कठौत में पानी लेके आओ, पैर धोआओ। अरे दीदी ये सब छोड़े ना, ये बताई राजीव कहाँ बाड़े? हम उनका से मिले आयल बानी। अच्छा चल। हाँ। सामान कमरा में पहुंचा दिया। चला और कैसन बा? जा ले जा। कि तू एजा आ गई। रोटी खिया दो। घर में कहाँ घुसल जाता रे? और चिल्लात काहे बाड़े? भाग यहाँ से। बेटी रोटी चाहिए, 2 दिन से भूखल बानी, बहुत आस लेके तोरा द्वारे पर आइल बानी। हाँ तो हमनी के 4 दिन से खुद भूखा है, घर में कुछ नहीं खे। चला निकला यहाँ से। बेटी द्वार पर आयल भिक्षु के खाली हाथ नहीं खे भेजे के। भौजी ये तो जबरदस्ती गले पड़े लागल। देखे में तो ठीक ठाक लागत आड़े, कमा के नहीं खे खाए के। हाँ भीख मांगे में शर्म ना लागेला? बेटी हर मनुष्य अपन कर्म के खाला, बाकी मेहनत करे वाला भी कबो कबो भूखल सुत जाला। हाय देखा ना बुढ़िया के, मांगत ये भीख और बात करत ये ज्ञानी के। माँ जी, अगर ये खाना से आपके पेट भर जाए तो ये खा ली। आपन खाए के ठिकाना नहीं खे और अपन हिस्सा के खाना भिखारी के देता रू। अरे वाह, बड़ा दानवीर बनत बाड़ू। हाँ? आज पूरा दिन कुछ ना मिली, भूखी रहबू तू। साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, ना मैं भूखा रहूं ना साधु भूखा जाए। बहुत उच्च विचार बा बेटी। संतोषी माँ तो हर कल्याण करे, कल्याण करे। नारायण नारायण माते, ए माते, ई राउर कौन महिमा है माते? जी राउर भगिन संतोषी इतना कष्ट में बाड़ी, भूखे प्यासे मेहनत करतिया,
बड़ा मुश्किल से दूगो सूखा रोटी के निवाला ओके मिलल माते। रउआ उभो ओ से छीन लेनी माते। कौन परीक्षा हम आते आपके? नारायण नारायण। मुनिवर, राउर जिज्ञासा उचित बा। जिज्ञासा तो होखबे करी न माते। भूखे प्यासे राउर के व्रत करतियाऊ। मुनिवर, एगो सच्चा भक्त की परीक्षा ऐसे ही होखेला।